सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के ऐसे ही बताओ तरह बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। चलिए खबर के तरफ हमने की बढ़ता नहीं सन। लोग के बता दी कि बीते दिन भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के कांवर भजन, जी हाँ, सावन के पावन मौका पर कांवर भजन के रिकॉर्डिंग उनकर रात संपन्न हो गई बटे। जी हाँ, बीते रात पवन सिंह के गाना रिकॉर्ड हो चुकल बटे स्टूडियो में और बहुत जल्द रिलीज होके मार्केट में आवे जा रहा बा। जी हाँ, लोग के बता दी कि पवन सिंह के ये एल्बम संभवतः वेब कैसेट कंपनी के माध्यम से रिलीज होके के उम्मीद लगावल जा रहा बटे। उम्मीद ही ना, पूरा विश्वास भी बटे कि उनकर ये एल्बम आई तो वेब कंपनी से ही आई। लोग इहो बता दी कि उनकर म्यूजिक कैले बने छोटे बाबा। जी हाँ, संगीतकार छोटे बाबा के बारे में लोग भली भांति जानत नहीं आकि उनकर म्यूजिक हमेशा वो फिल्म में लगातार सुपर डुपर हिट, लुलिया काम मांगेले, ऐसा तमाम गाना खूब सुपर डुपर हिट होल बटे। तो आशा ना पूर्ण विश्वास बटे कि बीते दिन के तरफ बितला एल्बम के तरफ जगह वो हर एल्बम के म्यूजिक कैले बने छोटे बाबा। और सही कि इनकर सावन के एल्बम के म्यूजिक कैले बने उनका गाना बहुत बढ़िया तरीका से रिकॉर्ड होल बटे। हर एक साल जानबे करेनी कि बाबा धाम के और भक्ति गाना के जब बात आवेला तो पवन सिंह के नाम सबसे पहले आवेला। ऐसे पवन सिंह एल्बम के रिकॉर्ड भली भांति पूरा कर चुकल बना और सुबह होते वो फिल्म के शूटिंग में निकल गई बने। अब खबर ये आ रहा बटे कि उनकर एल्बम बहुत जल्द वालों के बीच मार्केट में रिलीज होके वाला बटे। जल्दी बहुत जल्द वालों के ऑडियो सुने के मिली, ओकर बाद वीडियो सुने के मिली, वीडियो देखे के मिली और ओकर बाद वालों के एल्बम के अंदाजा लगा सकता नहीं कि कितना इनकर एल्बम मार्केट में अच्छा पकड़ बनावता, कितना पब्लिक पर अच्छा रिएक्ट करता, कितना बढ़िया पब्लिक के रिस्पॉन्स मिलता। ये चीज हमने खातिर देखल दिलचस्प रही। भोजपुरी के ताजा तरीन खबर वालों के बीच ऐसे ही लिया बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज